પીડી તો તું માહિતી બધી કહી હતી, તું मैं बकरी वेचने आई अकेला। ना मान हूं पीड़ी ते विकण तो जाऊं, मैं अटो कोनी है, मैंने दावत ते जावणो है लाजमी। ए मां घरे कहीं छॾियो आहे, सॼो टपड़ माए ॾे जरा वेचे छॾिया, ठिकर घरे को चई हे गे पगी चार पगी भीती हे, तू वेचण जाईंदो ॾुध ला परेशान थींदा, पाड़े में पिनण जासे कोन, तू छॾ बकरी में। हिकिड़ो मिंट मांजी वात सुण, बकरी हूं विकणे रुपया 50,000 रुपया मिलसे, पछे रुपया 20,000 ॾियां तो 30,000 हूं अपने कम में आणा थो। मो चढ़ियो न हो, बकरी वेचे तो जो पैसा खोटे अटो खोटो धंधो करी लेन, तो बकरी वेची के हे राजो के कुछ ना पैसा बचाए। न धंधो में कोनी थी जे, हूं बकरी विकणी थी लाजमी। धंधो की को करे, मर जाए पर मारे दे जाए तो हूं को हाथ कट बकरी में। तैं तांजी मामी ने केला सुणायो? ते मैंने 10 रुपया ॾिना, ये मैंने 50 रुपया ॾिना, मैं सुणाए पूरो। तू छोकरी ने कोटी बकरी मात कर छॾ बकरी में। टण पे यारो रुगो ता कम करे, ताजो कम कई तो सुणायो। ते मैंने कुटण पो है, कुटण पो है। ए खण मिन के न खण हल। बकरी में हाथ कर बकरी हूं को वेचण ॾिया। तू मिनकी ना खण या हल दिकरा बेस हूं को तेरा। मां बकरी में हाथ कर पछे। तो मैं हूं जाऊं तो हलियो है, तू है तांजो औलाद है तांजे बकरे, हूं जाऊं तो हलियो।